अब थोड़ा सा रंग चेंज करते हैं। वीर रस जो है वो देशभक्ति काफी जाग गई आपके अंदर। ज्यूं कहिए कि पहला सारी कविता सुणने एक नेताजी में जोश आयगो, नेताजी में जोश आयो जो वे सीधा बॉर्डर माथे लड़ने वास्ते गया, लड़ने वास्ते गया, उठे जावरो देखियो, बंदूकां पड़ी ही, बंदूक लियो, पण ध्यान कोनी, पकड़े कठीनूं है। नेताजी रे तो कदी काम पड़ियोड़ो हो कोनी। जण वे पाड़ला फौजी ने पूछ्यो, कियो के इने कठीनूं पकड़न कीकर चलावणी है? अच्छा। जण वो फौजी कियो कि आप तो कठीनूं ही पकड़न कठीनूं ही चलाई दो, भलो देश रो ज रही। अरे बढ़िया। दोनों साइड में दुश्मन है। आ स्थिति व्योड़ी है। बढ़िया। और आप कियो भाई नेता लोग जो कदे ही तो सेना कानूं सबूत मांग ले, कदे ही कोई कह दे राफेल में घोटालो रेगो, कदे ही कह दे कि वो यूं करियो ही कोनी, हजार तरह रा प्रश्न पैदा कर दे। कुण करे? आपणे देश री राजनीति। ज्यूं कियो कि भाई आपणा अठे जयचंद है, तो मने विनीत जी री चार पंक्तियां याद आ रही है। विनीत चौहान देश के मूर्धन्य साहित्यकार हैं। मैं पढ़ता हूं कि तुमने 10-10 लाख दिए हैं वीरों की विधवाओं को। हाँ। कि तुमने 10-10 लाख दिए हैं वीरों की विधवाओं को, सोचा कीमत लौटा दी है वीर प्रसूता माँओं को। लो हम 20 लाख देते हैं तुम किस्मत के हेठों को, और हिम्मत हो तो मंत्री भेजे लड़ने अपने बेटों को। अरे वाह। हिम्मत हो तो मंत्री भेजे लड़ने अपने बेटों को। अब थोड़ा सा गेयर बदलते हैं इस कवि सम्मेलन को और हास्य की ओर लेके जाते हैं। जो अब मेरी सीट पे विराजमान है भाई दिनेश दीवाना, नाम इसका दीवाना है और आपका गांव सिवाना है। हाँ, तो आज सिवाना में दीवाना है। लेकिन इस कवि की विशेषता क्या है, देखो, पिछले दिनों एक दिल्ली के अंदर 100 घंटे का मैराथन कवि सम्मेलन हुआ, जिसमें 500 से अधिक कवि वहां पर देश के श्रेष्ठ कवि इकट्ठे हुए और Guinness book of world record के अंदर वो कवि सम्मेलन दर्ज है। उस कवि सम्मेलन में राजस्थान से चार कवि गए, उसमें से एक दिनेश दीवाना था। पहली विशेषता तो दीवाना की ये है। दूसरी विशेषता है, पिछले वर्ष जयनारायण व्यास विश्वविद्यालय से जो एमए हिंदी का रिजल्ट आया था, उसमें भाई दिनेश दीवाना गोल्ड मेडलिस्ट है। ये भी हमारे लिए गौरव का विषय है कि हम ऐसे श्रेष्ठ कलमकार के साथ में बैठे हैं। हम ये तो नहीं कहते कि तुमसे बड़े हैं। वसीम बरेलवी का एक शेर है कि हम ये तो नहीं कहते कि तुमसे बड़े हैं, पर ये क्या कम है कि तेरे साथ खड़े हैं। हाय हाय, क्या बात है। मैं पहला बहुत दिन नाम हुणियो नी, मैं कियो दिनेश दीवाना, कियो दीवानो है केणो? कियो सा वो रोटियां रो दीवानो है। अबार मां होटल मां ने उन टाइम भाई साहब जांगिड़ साहब ने, मीठा साहब ने रोटियां री व्यवस्था करी, जण उठे दाल अन रोटी री व्यवस्था ही। मैं कियो सा मामू तो एक ही बीमार कोनी है। होटल वालो कियो सा आप मोड़ा पधारिया, अब वो ही बचियो है। अन दो एक ग्राहक आएगा तो अबार दो एक ने भले एकावणो करनो पड़ी। जण एक कियो पहली मने तो दे दे, मैं तो दो कटोरी दाल पीन चार रोटी जीम लूं फटाफट। तो ये दीवाना साहब तो बहुत दीवाना है। ए कई है कि जिन टाइम हमारी शादी री नवी नवी, जणे कई है बार बार ससुराल जावता, बार बार ससुराल जावता। हार यही कायर रहेगा कि ओ कोई जवाई एकांतरे पहुंच रहा। क्यों कि उठे आपने ध्यान है कि जवाई सा आवे जणे हीरो ही बनावणो पड़े, कणे लापसी बनावणी पड़े। जणे वे हाउजीन वे हमारी हालियां तय करियो, क्योंकि कोनी फीका थूक चावल पुरसो, आवणो बंद रह जाई। अबे साहब थाली रे मांने धोळा सफेद कलर रा बढ़िया बासमती चावल, लेकिन मांय शक्कर नी, घी नी, खुशबू नी, इलायची नी। ए चावल ज्यों ही थाली रे मांय देखे, ए तो अब कवि है न, होशियार भी है, आप ध्यान गोल्ड मेडलिस्ट है। ए कियो सा इन चावला में बिच्छू है। अरे हालियान हाउजीन आउरान पूरा चावल बिखेरूरा, अन कियो कि आं चावला में तो कीं कोनी। ए कियो मैं योई कहवणी चाहूं, आं में कीं कोनी। थोड़ी शक्कर न घी घालो। बढ़िया है। तो ए बहुत इंटेलिजेंट है सा। अरे कई है कि हारिया में काकी हो रोन, मोटो हो रोन, छोटो हो रोन, छह हाथे एक है। जण ए नवा नवा ब्याव रिया, जण हारे गया नी। जण उठे कई है कि जाति रा माली है, जण घरे लारे पालका रा खोडा घाल्योड़ा हा। अबे साहब, काकी होरा रे उठे गया पालक री सब्जी, बड़ी होरा रे उठे गया दाल पालको। चार एक दिन है कियो गनायता, बेई जी, एड़ी बात है, मने नी रहे तो पालका रा खोडा में ज मेल दो कोनी। मैं उठे ही चरिया हूं। कीं न कीं तो दूजो घालो बेटी रा पापा। तो ये बहुत दीवाना, बहुत बड़ा है साहब। ए नवी नवी शादी री जण थाने ठा के बेंद यूं हंकीजियोड़ो बैठो रे। अच्छा, पहला पोतीजे हारे। पुराणी किन्नी होवे? पुराणी किन्नी होया करे? अबे पुराणी रेगी आपरी। सबां री नई ज होया करे। नहीं, शादी री उण टाइम री बात बताऊं ने पछे मैं। नवी नवी शादी री जो हंकीजियोड़े यूं ढोले माथे बैठा। बैठा बैठा तब अब बोले, शुरुआत में बात करणी एड़ी ज आवे। जणे बैठा बैठा दो एक हाळा बैठा जको, दो एक वे अड़ोस पड़ोस रा वे दोस्त ने बैठा हा। वाने कियो, भाई साहब, अठे कोई देखण लायक चीज कोनी कांई? वो एक दोस्त हो जको कियो, एक ही जको आप लेगा सा। अबे देखो, ए है मास्टर। मां साहब तो थाने ठा है, दुनिया री सब खर्चीली कौम है। खर्चीली? धाप धाप अन खर्चो करिया करे। अरे। ए एक दिन पेट्रोल पंप माथे गया जको जान किया के यूं कर भाई, 21 रुपया रो पेट्रोल भर दे। वो पेट्रोल पंप वाळो कियो, भाई साहब, इतना पेट्रोल ने आप कांई करो? ए कियो, भाई, मैं मास्टर हूँ, मैं यूं ही खावां यूं ही उड़ावां। टेंशन नहीं है, तू तो भर दे। देखो, मास्टर जको शिक्षा देवे नी, बा बहुत संस्कारां री शिक्षा रिया करे। हाँ, हाँ। बहुत संस्कार सिखावे। आंरी कांई है गांव रे मांने पोस्टिंग री, पहली पोस्टिंग भोपालगढ़ में ज रेगी। भोपालगढ़ रे मांय कांई है कि स्कूल रे मांने बच्चा सब जको है वो कोई कीं कह दे, कोई कीं कह दे, जणा आना ही अटपटाई। कियो भाई, लघु शंका, दीर्घ शंका, अगर कोई एड़ो मांगणो रहे नी, तो आपने कांई है ज्यों ही पेशाब करने जावणो रहे, तो आन मने कह देणो, आप आया सा। ठीक है। यूं यूं करने इशारा करो भाई, आप संस्कारवान बणो, अच्छी भाषा बोलो, लघु शंका आवे, जण आप कहो कि आप आया सा। अब कांई रियो छता जोग री बात के एक छोरा ने दीर्घ शंका आयगी। वो कियो, मां सा रो नां दियोड़ो है। वो जाय परो न कियो के आपरा बाप आया सा। ए भोपालगढ़ रा। ए देखियो कांई ठा, भाई सा आयगा नी है। कियो, वा आयगा जण मैं आऊं दे। संस्कारी बच्चा। ए संस्कार दिया करे। एक दिन कांई रियो सा, घूमने सुबह सुबह उठिया बेगा जको, घूमने जावता जको, और स्कूल लारले पाड़े जे एक बेरो जको बेरा में पड़गा। पड़गा तो पड़गा, म्हारा में कांई देखो बे। बेरा में पड़गा, अब हाका करे जोर जोर, बचाओ, बचाओ, बचाओ। उठनूं दो चार भाई स्कूल रा टाबर आया, जो कियो यार, मांय कोई आदमी बोले, अंधारो हो, बेगा 4 बजे टाइम ही। वे लाई राड़ी लाया न मांय टेरी, टेरी ने राड़ी पकड़न ज्यों ही ऊपर आया, इनके टाबर देखियो, अरे, ये तो सर है। कियो, नमस्कार सा। ओहो, संस्कार बोले। ए बहुत संस्कारी है। थोड़ी टाइम री के प्रिंसिपल साहब आया, बचाओ, बचाओ, हुणियो, राड़ी टेरी, ए ठेठ ऊपर आया न के, ए प्रिंसिपल साहब ने देख्या न कियो, नमस्कार साहब। तो एड़ा संस्कार दिया करे। और म्हारो दावो है, अगला 1 घंटा तक आपने इन्हीं तरीका हूं हंसावेला। तो जोरदार तालियां से स्वागत करो भाई दिनेश दीवाना, भोपालगढ़ जोधपुर से हमारे बीच में। अरे कांई आप आयगा कांई? अंकल जी आया। नहीं, और ले लो, कोई दिक्कत कोनी, फोटो की कांई मनाही है। देखो, आज फोटो खांची, काले अखबार में आई, अखबार में लोग देखी, बिण बाद में आपणा अठे अंग्रेज आया करे, अंग्रेज मिठाई लेई, खाई, चाशनी बच जाई, और बी चाशनी ने अंग्रेजणियां। तो देखो सा, मेहमान है, मेहमानां ने टेस्ट बराबर आणो चाहिए। अच्छा। इण वास्ते खींच सको, एड़े कोई मनाही कोनी। नहीं देखो, म्हारा संस्कार री तो बात कर रिया था, पर थाणा संस्कार हिद गया, मने हमझ में नी आई। ए, इतनी देर हूं म्हारी बेइज्जती कर रिया हा और थे बिण में हा, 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 ही, ही, ही। ई देश में समस्या आ ईज है, आदमी ने जठे एनर्जी लगावणी चाहिए, बठे नी लगावे। अच्छा। और जठे लगावणी चाहिए, बठे नी लगावे, जठे नी लगावणी चाहिए, बठे लगाई दिया करे। देखो, सिवाणा का लोग कितना इंटेलिजेंट है, खुद घरे रेगा न टाबरां ने भेज दिया कवि सम्मेलन में। अच्छा। बेटा, मम्मी पापा आया? हाँ। क्यों आया? गेला है। बढ़िया है। थने भेज दिया नी? अच्छा। बे तैयारी करे आरपीएससी री। शनिवार की रात अक्षय कुमार के साथ। अच्छा। है पछे कांई, मैं तो खुद टीवी में देख्यो, यूं लिख्योड़ा आवे घणी बार। खींच लो। माई का लाल ने प्रणाम करूं। नहीं, आज म्हारी इज्जत थारे हाथ में ही है। थे यूं समझ लो, आज की रात सपना चौधरी मैं ही हूं। डाढी मूछ री सपना चौधरी। देखो, है कांई नी, डाढी मूछ आली, आ थाणी छोटी सोच होया करे, डाढी मूछ आली सपना चौधरी। वो साहब नियम भी आय गयो है। दमन जी भाई साहब, वो कांई धारा कुण सी है? 377? भाई आ गई है। और अच्छा। मजा री बात तो देखो, करवा चौथ माथे जिण टाइम छलनी के दोनों तरफ मूछियां ला। मैं कहूं नी, देखो, एनर्जी जठे लागणी चाहिए, बठे लाग्या नी करे। है के नी है? अबार भाई पहली वो आयो तो कि चंद बरदाई की लाइणां याद आवे, एक के मने वसीम बरेलवी की याद आवे, फलां के मने बी लाइणां याद आवे, थाने दूजा की लाइणां याद आवे, खुद की लाइणां कठे गी? अच्छा। थाने खुद की लाइणां कठे गी? के बीं की लाइणां याद आवे। और आवे तो आवे, कोई बात नी। बठीने कुण बैठा है? देखो, नी तो आप आवे नी कोई नी आवे, थे अठीने आ जाओ थोड़ी देर। देखो, म्हारो पूरो खेल ही म्हारे थोबड़ा माथे ही है, चौखटां माथे। यूं है जावेला के कुंभ रे मेला में गया और बठे सुलभ शौचालय में न्हार आय गया। और सामने आ जाओ थे। और जिका बे गैलरी में बैठा है, थाने हाथ जोड़न कहूं थे अठे आ जाओ। और कई भाई साहब अबार भी विवेकानंद बण्योड़ा खड़ा है, थाने हाथ जोड़न निवेदन है कि बैठ जाओ बापूड़ा। क्योंकि पहले ही कह दियो तो कि भगवान अगर खड़ा रहने वास्ते टांगां दी तो बैठने वास्ते भी कीं न कीं दियो है। अच्छा। और देखो, एक डार्विन नाम को वैज्ञानिक होयो तो, जिको एक सिद्धांत दियो कि जीं अंगां को उपयोग आपां लंबा समय तक नहीं करया करां, धीरे धीरे वो लुप्त हो जाया करे। अच्छा। मैं नी चाहूं बापूड़ा थारो सूपड़ो साफ है जावे। क्या बात है, जोरदार। म्हाणे माथे आवेला पछे ब्लेम के कवि सम्मेलन में गया और सूपड़ो साफ करार आया। नहीं, मने म्हारा आली दादी पूछ लियो एक बार के बेटा तू ए कवि सम्मेलन में रात रा क्यों जाया करे? मैं दादी, दो नंबर को काम रात में ही होया करे। अच्छा। इण वास्ते तो कांई भाई साहब, जिकनी बाट जोवो बीनो मैसेज कोनी आयो है। नहीं, कोनी आयो बीको मैसेज। टेंशन मत लो। अच्छा। और देखो, मैं एड़ी कोई बात नी करूंला जिकूं थाने कोई टेंशन वे। क्यों के जिकनूं बचन थे अठे आया हो, मैं बेड़ी बात करूं, जणा अठे आवणा रो मतलब कांई? अच्छा। घरे टेंशन दो ने तो काकी सा बैठा है। मैं अठे टेंशन दे दूं, जणा थाणो कांई फायदो रियो? एक तो हिया ठोकीजो। सही बात है कि नहीं है? नहीं, बात तो मैं सही ज कहूं। कांई बात करो, कद दे हो? हम सुण ली जणा दे भी दो। मैं सुण्यो सिवाणा का लोग बहुत ईमानदार है, हाथों हाथ पेमेंट करिया करे। ने मैं तो थोड़ा सा कहीं लेट हो गया था आवणा में, तो जिण टाइम म्हाने बालोतरा में छैलसा मिलिया, छैलसा एकदम तड़फड़ाट करता मिलिया। देखो, थे मारवाड़ी तो हमजो नी, नहीं तो हमजो क्यों कोनी, थे कुण सा युगांडा ऊं आयोड़ा हो? तो छैलसा एकदम तड़फड़ाट करता रहा, कहे, यार, कांई यार दीवाना जी, यार, थाणो टेम माथे नी आईजे। मैं के छैलसा देखो, यूं है, माथा फोड़ी नी करनी, थाणे घरे फूफा जी है कांई? अच्छा। के कोनी फूफा जी तो आपरे घरे हीज है। मैं बे घरे हीज हाकरे लागे, आज म्हारे घरे आयगा। इण वास्ते मोड़ो होयगो। अब देखो, ओ जिको फूफा जी नाम को जिको प्राणी है नी, ओ दुनिया रो आठवों अजूबो है। हमें थे सोचो कि कीकर है कि फूफा जी ने अगर कीं पूछो नी, तो बे केवेला, मने कांई ठा। फूफा जी ने कोई चीज पूछो, तो बे कहे, मने कांई ठा। अच्छा। और नी पूछो, तो यूं कड़ा कड़ा मखियाला दाईं फिरीन कही, मने कोई पूछे ही कोनी। बढ़िया है। तो बात आ निकळ में आई कठूं? अच्छा। हियो कांई? फूफा जी में एड़ा लक्षण आया कठूं? वैज्ञानिक खोज करी और खोज करी जण परिणाम बड़ो यूं भयंकर आयो हामी। कांई परिणाम आयो कि फूफा जी जिको प्राणी है नी, वो एक्स जीजा जी है। अच्छा। एक्स जीजा जी। एक्स जीजा जी। कांई वे के आदमी को जिण टाइम ब्याह हुवे नवो नवो। अच्छा, आप कियो नवो नवो? नवो नवो। अच्छा। अब नवो नवो ब्याह हुवे जणे बो जावे जणे बठे हगळी साळियां ने कोई मिले, जीजा जी आया, जीजा जी आया। हैं, काकी सासू वे, बड़ी सासू वे, सासू वे तो सब केवे, ओहो, पावणा आया सा, पावणा आया। और हेंगो वाला तो छोरा न छोरियां, वो जीजो सा आया, जीजो सा आया, जीजो सा आया। तो बेने कांई आदत पड़ जावे बे ईज शब्द सुणना की। बे 10-15 साल तक बे ईज शब्द सुणे, जीजो सा आया, जीजो सा आया, जीजो सा आया। अच्छा। ओहो, जीजा सी यूं है, एकदम मखियो ज तणी जा बठे। हो जाओ, जय राव चंद्रसेन बे ईज। एक बार जोरदार तालियां बजा दे भाई दिनेश दीवाना के लिए। ना देखो, मैं कोई कोनी, मैं इतनी देर थाणो माथो खायो, थाने कियो कांई तालियां बजाओ। अच्छा। कणी तो कहे तालियां बजाओ न, कणी के आशीर्वाद दो न। एक बार कवि सम्मेलन में शून्य सा एक जगह कियो कि मेरी ये चार पंक्तियां अच्छी लगे तो आशीर्वाद देना। तो एक बा सा आन के बेटा रे जीवतो रे। तो कांई तालियां अबार तो, और थाण में तो थोड़ा संस्कार होणा चाहिजे कि तालियां कुण बजाया करे? क्या बात। के हगळी बात कांई उल्टी ज लेवणी, आज तेवड़ ली गई। अरे तालियां बजाया करे जीवता आदमी। अच्छा। मरियोड़ा कदी बजाई? वाह। थे जिको हमजो नी बो मैं थाने नी कहूं। हमें कांई नी कहूं, बे तो होचता रो। तो बे जिको जीजाजी वे 15 साल तक बेणो एक छत्र राज रेवे। अब कांई के जिका साळा जी वे, बेका टाबरिया मोटा वे। अब बेका टाबरिया मोटा होता होता, ओ हो हो हो, पनावे जेड़ा हो जावे। और जिवी पनावे जेड़ा हो जावे, बेण कनूं जीजाजी की पोस्ट खिसक जावे और फूफा जी की पोस्ट आ जावे। फूफा। बोलन देखो, बड़ो अच्छो लागे। अच्छा। अगर सुबह शाम 11 बार वो नाम लेवो नी, तो सीधो कुंभ मेला रो स्नान रो पुण्य प्राप्त हुवे। फूफा। और देखो, ओ तो यो कि फूफा कीकर बणिया यूं। अब देखो, अगर थाने फूफा ने पहचानणो वे नी कि फूफा जी रा कांई लक्षण है, तो शादी को एल्बम निकालो, बी में भले ही 60 जणा खड़ा है एक फोटो में। कितना जणा? बी 60 में जिको भिड़क्योड़ी गाय हजू खड़ो रहे नी यूं। जोरदार है भाई। समझ जाओ। ए फूफा जी है। फूफा जी है। जीवता रहो। इण वास्ते छेल सा, थे घणा हाकरा हो, घरूं आगा बेटा, थाणा फूफा जी पांचा कोनी थाणे तई। माणस फूफा जी आय गया घरां, जण मैं लेट होया, नी तो मैं टेम में तो आ जावां। और मैं तो आया तो देखो, सिवाणा का तो छोरा ही बड़ा स्मार्ट है। अच्छा। अब ज्यों म्हाणे गाड़ी कलिंगा होटल कने आई न, पहले तो यूं करी। और मैं कियो रुको रुको, लिफ्ट वास्ते हाथ करे, थोड़ी देर में यूं करी। अरे मैं कियो, वो कांई है के पहली बठीने जावणो, पछे कैंसिल कर दियो। मैं कियो गजब का आदमी है यार। कोई समझ में ही कोनी आवे। पछे मने एक वरतांत सुणायो। अच्छा। कुण सुणायो? अपणा वीरमा राम जी। अब बो ईज वरतांत मैं थाने सुणाऊं। अच्छा। अब हुयो कांई कि अमेरिका में मास्टर शेफ प्रतियोगिता होती। सुणियो नाम? म्हारी माता बहना तो सुणियो वेला, मास्टर शेफ सुणियो? ए रोज टीवी देखे, ध्यान है। ना, है तो बे देखे हो। एकता कपूर। के हऊ रे लारे कीकर कांई चाबी भरणी है। और अपणे तो दिमाग खराब हो जावे। अच्छा। एक वो सीरियल लारला 10 साल हूं चले। और बिनो नाम राख दियो, ये रिश्ता क्या कहलाता है। जब थाने समझ में नी आवे तो क्यों चलावे, बंद कर। ये रिश्ता क्या कहलाता है, बंद कर दे, पापो कटे। हमें एक आयो के पवित्र रिश्ता। अच्छा। बा बीनूं ब्याव करे न पछे छोड़े न पछे दूजोड़ा हूं ब्याव करे, बीने छोड़े न तीजोड़ा हूं ब्याव करे न, मैं गजब पवित्र रिश्तो है। ये लखण देवे है। अच्छा। इण सीरियल में म्हाने के एक शायरी निकली। अच्छा। किताक लोग हमजो शायरी में? ओहो हो, गजब हमजो थे तो। हमें के परीक्षा में आई जाऊं ना लिए। कि एसीपी ने दिखाया दया को चाकू। अच्छा। दया जाणो तो हो? कुण सो? जेठालाल। हाँ, वो देखो, बैठा बैठा सीआईडी वाला तो सब। अच्छा। शकल देख न ही ठा पड़ गई, तो सीआईडी देख्या करो। कि एसीपी ने दिखाया दया को चाकू। ओ कांई हो गयो आनंदी का बापू? शायरी खत्म है कि कांई? और बच्चे इवी वे। तो देखो, पुलिस वाला गया परा के अठी बैठा होगी। नहीं, नहीं, बैठा रहो, मैं डरूं कोनी। अच्छा। मैं पुलिस वाला हूं नी डरूं, मैं नेता हूं नी डरूं, मैं अफसर हूं नी डरूं, और थाने सोगन है, थाने बाप की कह दियो कि मैं म्हारी लुगाई हूं डरूं तो। बढ़िया। केवणो नी। मन में देखो, जिको दुख वे नी, वो मन में ही राखणो चीजे, बाहर नी काढ़णो चीजे। अब कांई होगा, आज इण टाइम में कवि सम्मेलन में आवतो नी जण म्हारली एकमात्र सर्टिफाइड घरआळी, बा कांई कियो के सुणो, मैं कांई, के थे है नी ना भोळा हो। अच्छा। इनोसेंट। मैं, अच्छा, पाछी बोल तो। बोले, थे बहुत भोळा हो, इनोसेंट, थाने कोई 2 मिनट में बेवकूफ बणाई दे। मैं कियो, गेली, शुरुआत तो थाराला भाजी ज करी ही। जोरदार भाई। भाई, एक दिन जिको है सुबह सुबह यूं तड़फड़ाट करण लागी, तलवार चलावण लागी। अरे मैं कियो, देवी, हुयो कांई है, बात तो बता। के नहीं, नहीं, रहण दो, थे तो सारी बातां, थे तो कवि सम्मेलन में जाओ, मुशायरा में जाओ, लेडीज संगीत में जाओ, डांगड़ी रात में जाओ, बस थे घर रो ध्यान नी राखणो। अरे मैं कियो, हुयो कांई है, बता तो सही। के थे तो आ ही भूलगा, आज अपणे शादी री सालगिरह है। अरे मैं कियो, ओ हो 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 डार्लिंग, इतनी मोटी बात कीकर भूलगो? आओ, आओ, 2 मिनट रो मौन राखां। बढ़िया। मैं गांव रो आदमी, करूं कांई, अपणे तो कीं समझ में कोनी आवे। अब हुयो कांई काको सा, एक गांव रा छोरा हूं एक शहर आळी छोरी प्यार करण लागी। अच्छा। देखो, वाह, वाह, वाह। रुक जा। हाँ, तो प्यार करण लागी, तो एक दिन बा बड़ी स्टाइल हूं छोरा ने कह्यो, बेबी, तुम्हारा निकनेम क्या है? छोरो अपण जेड़ो देसी आदमी, ओ कांई वे? कि बेबी तुम नहीं जानते, निकनेम, निकनेम। अरे बोले, वे कांई है? कि तुम्हें घर में सब किस नाम से बुलाते हैं? के अच्छा वो, काचर को बीज। अब गांव में तो लव स्टोरी पनपे नी, बिनो सीन ही कीं अलग हीज वे। शहरां में तो थे देखो, सब टीवी में बतावे जिका सब गलत बतावे हो कि रेस्टोरेंट में जावे और कॉफियां पीवे और कांई कॉफियां वॉफियां कोनी पीवे। एक दिन देखो गांव की लव स्टोरी बताऊं। एक छोरी आपरे घरूं जावती हुए इत्ते के कोई इण जेड़ो छोरो हुवे, वो अपने आप ने शाहरुख खान समझन के, बदन पे सितारे लपेटे हुए, जाने तमन्ना किधर जा रही हो। जके हिंडे काढ़िया फोटा थेपने जाऊं तो ही हाली। नी, नी हाल जा। अच्छा है। लव स्टोरी दी एंड हो गयो अठी। खत्म। और पछे हाली टेंशन री जरूरत ही कोनी। और देखो गांव में तो वे ही हुई है। अपणे गांव एकदम साफ सुथरो गांव, स्वच्छ भारत है, है कि नी है? तो मैं कहूं तो सिवाणा का आदमी, अमेरिका में मास्टर शेफ कंपटीशन चालतो, जण अमेरिका हूं कह्यो कि भाई भारत हूं किने भेजो, जण के किने भेजां? जण दिल्ली में एक मीटिंग बैठी, बिण में कह्यो कि भाई राजस्थान में बाड़मेर में सिवाणा में एक घीसूबा हलवाई है। घीसूबा। तो नाम नी हो सके कांई? बिल्कुल। तो कहे सिवाणा में घीसूबा हलवाई है, तो बेने भेज दो। ठीक है साहब, घीसूबा ने भेज दिया, साथ में पांच असिस्टेंट भेज दिया। और घीसूबा आपणे एकदम बे डली ले उनाला, जठे तांई डली पांचे कोनी, आंख खुले कोनी। अब साहब बठे शुरू हो गयो कंपटीशन। अब बठे बे इंग्लिश में कहवे, "टू our left." अब असिस्टेंट के, "अरे घीसूबा आउट हो नी, 2 घंटा बचिया है।" "1 our left." अरे घीसूबा आउट हो। घीसूबा नाम ही नी ले। "हाफ एन our left." अरे घीसूबा उठ जाओ, आधो घंटो बचियो है। अरे घीसूबा 10 मिनट बचिया है। घीसूबा उठा, अरे छोरा भट्टी लगा, भट्टी लगाई। कढ़ाई रख, खुरपो ला। और घीसूबा दे खुरपा, खैड़ खप, खैड़ खप, खैड़ खप। इतने में टाइम अप, टाइम अप। जज आया, या गोरा चिट्टा बांदरा जेड़ा। और बठे आन के, "What are you making?" के, अरे घीसूबा, ए केवे, कांई बणाओ, कांई बणाओ? के एने के पाछो बोल। के, "What are you making? आप क्या बना रहे हैं?" घीसूबा के, गेल सप्पा। बढ़िया है, एक बार जोरदार तालियां भाई दिनेश दीवाना के लिए हो जाए। बहुत बढ़िया। तो मारवाड़ को आदमी देखो एड़ो ही होया करे, हाली टेंशन लिया नी करे। अब यो कांई के एक बार मैं कवि सम्मेलन में गुजरात जावतो। अच्छा। वा जिवी ट्रेन में बैठ्यो, सर्दी लागण लागी। अब सर्दी लागण लागी जण मैं कांई कर्यो, बा बारी बंद करणी चावतो। अब आपां खपिया वी कोनी। जिते एक सरदार जी आया और एक झटका बंद करण आपां ने के, "ओए बरखुरदार है, ओए लस्सी पिया कर लस्सी।" मैं ठीक सा पीवां। अच्छा। अब थोड़ी देर तपण लागो, यूं जीव यूं मिचमिची उठण लागी। जण मैं पाछी बी मारी ने खोलण लाग्यो, खुली कोनी। इतने में सरदार जी आया और एक हाथ बारी ऊंची कर दी और आया, "बरखुरदार है, ओ लस्सी पिया कर लस्सी।" ओ मैं थरी। देखो, अगर कोई अठे कानून को पढ़ियो लिखो है के कोई वकील है अठे कोई? है? बिल्कुल है। तो एक अपराध की दो बार सजा नी मिल्या करे, तो एक गलती की म्हारी दो बार बेइज्जती कर दी। और आपां मारवाड़ी आदमी। अच्छा। एक बार तो बेइज्जती कीकर ही करन सहन कर ल्यां, दो दो बार कुण करावे? पाछा आपां उठ्या, उठ परान हामी गया, ट्रेन री दीवार वे नी, बठे जा परान बठे बा ऊपर की लटक्योड़ी रेवे, कांई वे? जंजीर। चेन वे, हाँ। आपां बी कने जान यूं करण लाग्या, अरे, आवे कोनी, आवे कोनी। इतने में सरदार जी आया और चेन खींच दी, खट। थोड़ी देर में रेलवे पुलिस आला आई गया। चेन किसने खींची? मैं, सरदार जी। सरदार जी ने ले जावण ढूका, मैं, रुको सरदार जी। के क्या है? मैं को, कांदा खाया करो, कांदा। बढ़िया। हमें देखो कांई वे के जिंदगी में मैं तो नी डापा चूक घणो होया करूं। अच्छा। थे हमजो डापा चूक में। तो मैं कांई, अबार तो पूरो राजस्थान हियोड़ो हो। दो दो जणा सीएम बणने आला। अच्छा। पूरो राजस्थान डापा चूक हो के कुण बणे न कुण नी बणे। और ए मने छेल सा मने डापा चूक काले कर दिया। बैनर देख बिण में दो दो नाम लिखोड़ा के दो मंच संचालक। आपां बठे ही डापा चूक हैगा। अच्छा। अब यो कांई के ए बेटा, अबार तू 18 साल को हियो कोनी है, ए सेल्फी मत खींच। थारे जिण टाइम रिश्तो आई नी, ए पिंटू, कांई नाम है थारो? हैं? अमीन। अच्छा, अच्छा। ओ बेटा, म्हारो हीज फोटो खांचे है? कठी भेज दीजे, म्हारे घरे मत भेजजे। हो? बिणो कारण है, देखो, लुगायां परबारा काम करे नी, अच्छा। जण सफल कोनी वे। और मने कांई के कवि सम्मेलन में रवाने वे जण म्हारे बैग में बेडशीट आलो कुर्तो घालियो तो। अच्छा। एक बेडशीट म्हारे फाटण आली होती, जण के थाने कुर्तो बणाई दूं। बणाई दियो और मने कियो के आज सिवाणा कवि सम्मेलन में बो ईज फेरज्यो। पर सा ही घणो पड़े नी, जण मैं बी कुर्ता की जगह वो कोट पहन लियो। अन बिने ठा पड़गी के मैं कुर्तो कोनी फेरियो और कोट पहन लियो। तो बेटा, जिको सीन आज 10 साल पछे होण आलो है, समझ जाया कर, हर बात बतावणी थोड़ी वे। बेटा, तू एकलो ही आयो है? बैठ, बैठ, आराम हूं। मने आ ठा नी पड़ी, आज तो हगळा टाबर अठे आई गया। जिण दिन कवि सम्मेलन नी वे, कठे जाया करे। और नी देखो, जिंदगी में टाइमिंग होणी बहुत जरूरी है। अच्छा। थे ताळियां भी टाइमिंग हूं बजाया करो, ठीक है? बाकी आ चीज बहुत खराब है। काले अगर थे 11 बजे ताळी बजावण लागे नी घर में बैठा बैठा, तो पड़ोसी ने ठा पड़ जाला के इनकी के ठा पड़ी। जय हो। इण वास्ते सब चीज टाइमिंग करणी आपणे, उता उती करणी ज नी। सही बात है कि नी है? बापूड़ा ध्यान राखजो, माई का लाल। देखो, म्हारो तो एक ही नियम है कि नी हमज में आवे जण हगळा ही बटन खोल देणा। अच्छा। कीं न कीं तो बाजी ज। सही है। हैं? सीटी बाजी, बापूड़ा गलत जगह बजा रिया हो। थे जेड़ो हमजो मैं बेड़ो हूं कोनी। मैं धारा 370 रे सख्त खिलाफ हूं। अच्छा। तो बजावण द्यो, म्हारे कीं गुमड़िया वे। मैं कहूं तो देखो, मैं कांई के मास्टर बणणो पहली सब्जी को थैलो लगावतो। अच्छा। सुणजो साहब, और वो भी कठे लगावतो, भोपालगढ़ पुलिस थाना के सामी। ओहो। और आपणी कांई आदत थी कि कोई आवतो, आपण क्योंकि पढ़िया लिखिया तो मैं तो पछे पढ़िया, पहली तो पढ़िया ज कोनी। पहली पढ़िया कोनी जणे वा, कोई आवता न हापा कहवता, आओ थानेदार साहब, आलू लो, बैंगन लो, टेंडी लो, भिंडी लो, केला लो। जण बे खुश हेन जावता न मने 10 रुपया हाला देन जावता। मने ध्यान कोनी, बे कांस्टेबल होता, हेड कांस्टेबल होता, आपणा मुंशी साहब होता, कोई भी आवता न हापा कहवता, आओ थानेदार साहब, टिंडी लो, भिंडी लो, करेला लो, जामफल लो, ये फलाणा लो, ढींगड़ा लो, पूंछड़ा लो। और बे हापा ने 10 रुपया हाला देन जावता। एक बार डिप्टी साहब आयगा और हापा कह्यो, आओ थानेदार साहब, आलू लो, भिंडी लो, टिंडी लो, करेला लो, टमाटर लो। अरे क्या बकवास कर रहा है? मैं डिप्टी हूँ, डिप्टी। यहाँ है थानेदार। मैं कहा, साहब क्यों टेंशन लो, दो प्रमोशन पछे थे थानेदार बण जाओ। बहुत बढ़िया। दिक्कत कठे? अब एक छोरी बड़ी स्टाइल में आई सब्जी मंडी में। मैं कहूं, माली रो बेटो सब्जी नी बेची जण कांई करी? और आपरे ने के, माली, मूला माली है क्या? मैं मूळो हो रियो न माली हो रियो। कांई चाहिजे? आपां तो अपन सीधी सीधी बात किया करां, फालतू में करां ही नी। क्योंकि देखो, ओ स्कूल है ना, स्कूल ही है। ओ हो हो हो। गजब मोटी स्कूल अन कितनी देखो फूटरी स्कूल है, इतनी फूटरी स्कूल है कि जोधपुर ले जाणो मन करे। ने कांई हो, हंसो कीकर हो? देखो, म्हारी बातां तो बेड़ी जै सूरदास जी जैड़ी। एक बार एक सूरदास जी संत होता म्हारे गांव में, बण कोई एक पड़ोसी हूं लड़ाई हैगी, जणे सूरदास जी कहे, अरे तू चुप रह जा, नहीं तो भूंगळे थारी घांटी पाड़ दूंला। जण कह रे, सूरदास जी, कीं ठा पड़े कोनी कांई? के कांई? के भूंगळे कोई घांटी पड़े कांई? के मैं क्यों पछे लड़ाई करने गियो हो? तो अपणी बात इमी है, स्कूल क्यों जोधपुर हाले है? थाणे आखरी चीज जण मैं कह दियो। बहुत बढ़िया। ठीक है, नहीं तो लोग तो यूं भी कह देवे, ठीक है नी? और देखो, एक केवे के एमए में जिको है गोल्ड मेडल रिया, बे तो पछे थोड़ा लखण आयगा, संस्कार जिको केवे नी। बाकी पहली तो एक बार कांई हुयो कि म्हारे स्कूल में एक गजब का मारसाब हा, और बे यूं देख लेता नी, जण म्हे जठे रहता नी बठे ज ऊभा रह जाता, जठे खड़ा होता बठे ज, हिलता कोनी। अबे गणित को पेपर हो, और गणित का पेपर में ज्यों ही बे मारसाब म्हाणी क्लास में आया, हगळा ही कह रे मरगा रे। कि क्यों? कि ए मारसा तो हिलण ही कोन दे। मैं कहा रुक जा। बे मारसाब ज्यों ही कॉपियां न पेपर बांटिया, मारसाब यूं फिरण ढूका कमरा में, कणी यूं जावे और कणी यूं जावे। आपां जान मारसाब ने कान में होळे एक बात की। मारसाब जान कुर्सी माथे बैठा जिको बैठा, 3 घंटा तक उठे ही कोनी। सब छोरा धप्पो नकलां करी। मने हगळा ही कहण लागा, अरे तू एड़ो कियो कांई के मारसाब हिले ही कोनी पाछा? मैं कांई नी कियो, वेरी सिंपल। के कांई? मैं मारसाब थाणे पेंट उधड़ियोड़ी है ओ। दिमाग लगाओ, फालतू जरूरत ही कोनी है। अब वो भाई कठे गयो प्रांजल? पहला भाई कहे के हाँ, दिल्ली में बे नारा लागे, बे नारा लागे के घर घर से अफजल निकलेंगे। अब देख भाई, जिका घर में अफजल बड़ियो तो बी घर हूं अफजल ही जाई। हमें होचो, जिका घर में जालियो बड़ियो तो बिण घर में जालियो ज बारे आई, आई के नी आई? प्रकाशियो बारे आवतो तो? तो करण दो, फर्क कठे पड़े है? कांई फर्क कोनी पड़े। अब देखो, मैं कांई म्हारे गांव री स्कूल में वीआईपी बच्चो हो। अच्छा। वीआईपी बच्चो कीकर हो के देखो, अठे टाबर बैठा वेला जिका स्कूल कोई साइकिल हूं जावे, कोई स्कूटी हूं जावे, कोई कार लेन भी जा सके। जिका हाला गरीब बच्चा वे, बे कार लेन स्कूल जाया करे। और आपां स्कूल रा वीआईपी बच्चा हा, आपां ने ले जावण वास्ते स्कूल हूं चार गार्ड आवता। अच्छा। दो टांगा पकड़ता, दो हाथ पकड़ता और पूरी इज्जत रे हाथ, बड़ी इज्जत हूं आपां ने स्कूल लेर जाता। जिण टाइम सुनिया सा पहली बार मिलिया जण मने पूछ्यो के दीवाना जी कित्ता तक पढ़िया? मैं 12:30 बजे तक। अच्छा। तो के 12:30 बजे तक? मैं बताऊं नी, रुक तो जाओ। अब चार गार्ड आया न आपां ने स्कूल में ले जान बिठाई दिया। अब बिठाई दिया और पहलम पोत आया अपणा संस्कृत का मारसाब, और संस्कृत का मारसाब पूछण लगा, ए सुणो रे, मैं श्लोक पूछूं, बिणो अर्थ बताणो है। बोले, ठीक सा, बतावां। अब मने खड़ो करियो के तू बता। मैं, हाँ, हाँ सा, बताऊं, बताऊं। के तमसो मा ज्योतिर्गमय। मैं कह्यो, माँ तुम सो जाओ, मैं ज्योतिष से मिल के आता हूँ। कह रहे, मूर्ख, आता ही नहीं तुझे। मैं कहा, दूजो पूछ लो। अच्छा। कि हे पार्थ त्वया चापि मम चापि। मैं कह्यो, देखो साहब, इणो मने सही सी आवे एकदम। के बता। मैं कह्यो, देखो साहब, कुरुक्षेत्र के मैदान में, तो मास्टर की आदत होया करे, थोड़ा बच्चो बोलते ही के, हाँ, वेरी गुड, वेरी गुड, शाबाश, शाबाश। मैं कह्यो, देखो साहब, कुरुक्षेत्र के मैदान में, वेरी गुड, कृष्ण भगवान अर्जुन के रथ पे खड़्या है। हाँ, वेरी गुड, वेरी गुड। और कहवण लाग्या कि हाँ, हाँ, के अर्जुन, तू ही चाय पी, मैं ही चाय पीऊं, युद्ध पछी लड़ ल्यां। बे मारसा बठूं गया परा। पछे हिंदी आला आया और बे पूछण लाग गया कि भाई देखो, एक दोहो है, बीनो अर्थ बताओ। मैं ठीक है, बताऊं सा। कि गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागू पाय। अच्छा। मने खड़ो करियो, मैं नी बताऊं। कि क्यों? मैं थे ठोको। ने कहा, नहीं, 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 नहीं ठोकूं, बता। मैं देखो मारसा, एक दखिना गुरुजी खड़ा है, बोलो वेरी गुड। दूजा दखिना गोविंद जी खड़ा है। अच्छा। कहा, शाबाश। मैं दोनों ने खड़ा रहण दो, आपां तो काका के ईज पांव लागां। बे मारसा भी काया है न गया परा। अच्छा। पछे विज्ञान का मारसा आया और पूछण लागा, बताओ बच्चों, हम पानी क्यों पीते हैं? तो सब कहण लागा होशियार होशियार, सर, जल ही जीवन है, जल है तो कल है, जल नहीं पिएंगे तो मर जाएंगे। अरे मैं कहा, सब गलत है। कह तू? मैं कहा, यस। खड़ा, आपां खड़ा होया। कि बता, हम पानी क्यों पीते हैं? मैं कहा, अपन खा नहीं सकते। इसीलिए पीते हैं। क्या बात? इसलिए पानी पीते हैं। हाँ, टेक्निक। टेक्निकल आदमी देखो, ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी। भाई माथो पकड़र गया परा। बीके बाद में गणित का मारसा आया। ओ बे मारी शक्ल देख मने ज खड़ो करियो, क्योंकि मारो मुंडो तोलड़ियो ज्यूं हो। तोलड़ियो देख्यो? देखो, मोटी वे मटकी। अच्छा। छोटो वे तोलड़ियो। अच्छा। अब एड़ा होता जण मने ज ऊबो करियो। मने कहा, तू गजब शरीफ लागे रे बेटा, तू खड़ो हो। आपां बड़ा खुश हुया, पहली बार कोई आपां ने शरीफ कह्यो। अरे अठे आलो शरीफ हो, वो पड़ोस आलो नहीं। तो मने कहे के खड़ो, दो रो पावड़ो बोल। और आपां दो रो पावड़ो बोलणो शुरू करियो। दो एकम दो, दो दूनी चार, दो तिया छह, दो चौका आठ, दो पंज 10, दो छह, दो आठ, दो नौ, दो 10। अरे कई रे? थने दो रो पावड़ो नी आवे? मैं मारसा, पावड़ो नी आवे तो कई हुवे? दो रे पावड़े टून तो आवे। उण टाइम घड़ी में 12:30 बजी ही। अच्छा। पाछा गार्ड आया, दो आपणा टांग पकड़ी, दो हाथ पकड़िया और पूरी इज्जत रे हाथे आपां ने घरे ले जान बठे रख दिया। अच्छा। हन के देवता घरे ज बिराजो। तो आपां ज्यादा टेंशन लीज कोनी। अच्छा। केण वास्ते लेवां, जरूरत कठे टेंशन लेवा की? टेंशन तो देश में घणा ही लोग लेवे, लेवे के नी लेवे? आपां ने लेवणा री जरूरत ही कोनी पड़ी। अब यो काई कि थोड़ा टाइम पहला की बात है, मैं एटीएम माथे गयो हो। अच्छा। और एटीएम माथे ज्यूं ही गयो तो गलती हूं पीएनबी का एटीएम माथे गयो परो। और बठे मैं ज्यूं ही एटीएम में मारो कार्ड घालियो, पया काढणे वास्ते, लिख्योड़ो आयो, थारी सोगन जहर खावणा ही पिया कोनी है। हो सके आपणी शकल आकरी कोनी, इण वास्ते कह दियो बे। आपां दूजी बार पाछो कार्ड घालियोड़ो, लिख्योड़ो आयो, 20 रुपया थारे कने है तो दे दे बेटी रा बाप, पर बारे जान मत कहीजे के पिया नी है। मैं कहा, देखो सा, देश री एड़ी हालत हुई गई है। अरे मालिया ने, आहा। अरे मोदीड़े ने। वाह। वो नीरव मोदी और विजय माल्या हो, नाम तो याद है ना? अब मजो लो। अरे माल्या ने लोन दियो चौड़े धाड़े, अरे चौड़े धाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका फाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका फाड़े। अरे माल्या ने, अरे मोदीड़े ने लोन दियो चौड़े धाड़े, अरे चौड़े धाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका फाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका फाड़े। पैसा वाला ने बिना कागद का थे तो दे द्या लोन। आहा। थे जाओ परा लोन लेवणे, थाने हतरा चक्कर कटाए और कही, ए फलाणा कागद ले रहा हो और फोचड़ा ले रहा हो, ढींगड़ा ले रहा हो। केवे कि नी केवे? उण टाइम हित गया। पैसा वाला ने बिना कागद का थे तो दे द्या लोन, थारे बाप ने अबे बताओ लोन भरेला कोण? अरे थारे बाप ने अबे बताओ लोन भरेला कोण? अरे मालिया ने, अरे मोदीड़े ने लोन दियो चौड़े धाड़े, अरे चौड़े धाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका बाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका बाड़े। वाह। थारे लखणा रे भाटा सूं ही थारो मातो फूटो। अब म्हारे कई घर कने एक अंकल जी रेवता जिका पीएनबी में सुबह एकदम टणाटण हेर बी रिया। मैं को काको सा ईज जाओ? के बैंक। मैं केण वास्ते, केण वास्ते जाओ? और आ बात किने नी केवणी हो, क्योंकि होशियार की भारी पड़ जावे। और म्हारी तो किस्मत ही खराब है हो, केवे नी के किस्मत खराब है जणा ऊंट माथे बैठोड़ा ने कुत्तो खा जा। पर म्हारी तो इतनी किस्मत खराब है कि मने तो ऊंट ही लारे मुंडो करन बटको भर ले। अब यो काई कि आज जिण टाइम घटना हुई नी पीएनबी आली। अच्छा। आपां गया परा बैंक में और जान कह्यो, स्लिप भरन दी न कह्यो, 5000 रुपया दीजो। जण के पैसे नहीं है। शर्म आनी चाहिए आपको, लांछन है आपको। एक आम आदमी आया है, आप 5000 रुपए नहीं दे सकते। बैंक आलो म्हारो गळो पकड़न के गेल सपा थारे खाता में कोनी है। इण वास्ते आपणे हाली होशियार किनी करनी हो। अच्छा। ध्यान राखणो। कि थारे लखणा रे भाटा सूं ही थारो मातो फूटो, निकमा बैठ्या बैंक मायने अब क्यों छाती कूटो? अरे निकमा बैठ्या बैंक मायने अब क्यों छाती कूटो? अरे मालिया ने, अरे मोदीड़े ने लोन दियो चौड़े धाड़े, अरे चौड़े धाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका भाड़े, बो नाई गो विदेश बैंक बाका भाड़े। अब देखो साहब, यूं चालता रिया करे, अपण देश तो बड़ो अजीब और गरीब है। इणमें इत्ता नमूना घूमे है तो टेंशन लेवणा री जरूरत कोनी है। अगर थाने कदी हाली टेंशन वे तो कोई भी न्यूज चैनल खोलन बैठ जाओ, चार पांच नमूना थाने दीखी जाए। क्या बात। और अबार काई हुयो साहब के राजस्थान में इलेक्शन होया, बिणूं पहला रो सीन और 4 महीना बाद रो अबार रो भळे सीन, वो दोनों मिक्स करन मैं आपने सुणाऊं। ना सदन में आहा। ना सुकून मिलता है डिपार्टमेंट में। वाह। चैन मिलता है तो जनता के अपार्टमेंट में। वाह, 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 वाह। देखो, इलेक्शन से पहले का सीन और अभी देखना, 3 महीने बाद यही होने वाला है। घूम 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 घूम। अरे घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम। घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम। आए इलेक्शन, आहा, होने सिलेक्शन, आहा, आए इलेक्शन होने सिलेक्शन, हर चौखट को चूम चूम चूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम। मैं तो कूं रामड़ा, इलेक्शन निवड़गा न्याल वेगो। अच्छा। अरे तो म्हारे तो देणी ज है। थे जाणो कोनी, म्हारो जीव जाणे, मैं 2 महीना तक खाली अचार रोटी खान काम चलायो हूँ। जिण दिन ठा पड़गी के बा अचार की संहिता लाग गई है, उण दिन म्हारे घर में सब्जी नी बणी और मैं अचार रोटी खाई हूँ। अच्छा। और इलेक्शन खत्म होता ही रिजल्ट आयो, उण दिन अचार संहिता खत्म हुई और म्हारे घर में टिंडसी की सब्जी बणी। बढ़िया। अचार की संहिता तो लग जानी है। वाह। याद आएगी इनको तो फिर नानी है। वाह। लेके चमचों को साथ घूमे ये तो गली गली, शाही पनीर वाले खा रहे गवार फली। 5 साल तक कठी दिखे ही कोनी हो नेताजी। जयपुर, साहब कठे? जयपुर, साहब कठे? जयपुर। और अबे ई गली में, बीकी लारली गली में, परसों बीकी लारली गली में, 4 दिन बाद इण गली में, पांचवें दिन ई चौक में, मतलब साहब यूं ही दीख्या करे, दिखे कि नी दिखे? आचार की संहिता तो लग जानी है, याद आएगी इनको तो फिर नानी है। लेके चमचों को साथ घूमे ये तो गली गली, शाही पनीर वाले खा रहे गवार फली। चिकनी चुपड़ी बातों से ये तो रिझाएंगे, जनता की डांट चुपचाप ये तो खाएंगे। नोट के बंडल, आहा, पौवा और बोतल, वाह। आहा, नोट के बंडल, पौवा और बोतल से मजा मेरे धूम धूम धूम। घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम। सुनो जनता भोली है फंस जाएगी, आहा। इनके वादों में ते देखो रे धंस जाएगी। सांप और नेवले में से किसको चुनना है, 5 सालों के लिए सपना तो बुनना है। भोली सूरत लिए पर दिल के ये तो खोटे हैं, गौर करना जी बिन पैंदे के लोटे हैं। साहब, कल तो कोई एक पार्टी में, अगला दिन दूसरी पार्टी में, तीसरा दिन अलग ही कोई पार्टी में। चमचे और राशन, आहा, मीठे भाषण, आहा, चमचे और राशन, मीठे भाषण से ले आ तू बूम, बूम, बूम। घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम, घूम बराबर घूम नेताजी, घूम बराबर घूम। सुनना कि इश्क में हार गया, जीत ना मिली मुझको। वाह। कॉलेज में कितने लोग पढ़ते हैं? मतलब समझ लोगे तुम लोग, ये तुम्हारे काम की चीज है कि इश्क में हार गया, जीत ना मिली मुझको, जो मेरे साथ चले मीत ना मिली मुझको। ऐसे डेरे तो मैं 10-20 लगा सकता था, लाख ढूंढा के हनीप्रीत ना मिली मुझको। वाह, वाह, वाह। लाख ढूंढा के हनीप्रीत ना मिली मुझको, लाख ढूंढा के हनीप्रीत ना मिली मुझको। अंत में चार पंक्तियां कि तुम हंस दो तो बगिया के फूल महक जाएंगे, तुम हंस दो तो बगिया के फूल महक जाएंगे, अगर रो दो तो समंदर भी बाहर छलक जाएंगे। और पूरी शिद्दत से दुआ करना अपने इस हिंदुस्तान के लिए, तुम्हारे अल्फाज तो दूर फरिश्तों तलक जाएंगे, तुम्हारे अल्फाज तो दूर फरिश्तों तलक जाएंगे, तुम्हारे अल्फाज तो दूर फरिश्तों तलक जाएंगे। जय हिंद, जय भारत।